लेकिन गुंजन सिंह पावर एजे से शुरू होला मगही में एक नहीं, मैं गाली नहीं दे सकता। नहीं, गाली नहीं देना। फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसे गाली दूं, ऐसे ऐसे गाली दूं ना, जिंदगी भर याद रखिए बड़े। भोजपुरी इंडस्ट्री के तो बातें अलग बा। भोजपुरी इंडस्ट्री में तो हरदम विवाद होत रहेला, लेकिन हमनी के आज बात करे के बा मगही पर। हमर भाई मगही के मतलब बहुत ही सन तमाम कलाकार बालो हमर भाई, जो हिट अपन गाना दिले बालो मगही के स्टार बालो हमर भाई, ठीक बा। लेकिन वही बात कहिए गुंजन सिंह, जेकर गुंजन सिंह नाम बा हमर भाई, उ पावर स्टार भड़ुआ सिंह के चेला हमें, ठीक बा। तो भाई हमार उनकर बात करिए गुंजन सिंह, तो जैसन गुरु रहिए वैसने नु चेला हुई हमर भाई, ठीक बा। तो गुंजन सिंह इतना घमंडिया इंसान बा हमर भाई, हमके उ पता ना रहे यार कि गुंजन सिंह भी ऐसा घमंडिया इंसान बा यार। सोशल मीडिया पर वो स्टेज के दौरान ओकर वीडियो वायरल चलता हमर भाई, तार लोग के दिखावे ला बनी हमर भाई कि लोग बोलेला का कि हम खाली राजपूत लोग के और जैसे पावर स्टार पवन सिंह के गुंजन सिंह के बुराई करीला। अरे यार ऐसा कोनो बात नहीं कि यार जेकरा अंदर घमंड बनू ओकर हम बुराई करीला। पावर स्टार पवन सिंह जे बा ओकरा के हम भड़ुआ सिंह कहिले, पावर स्टार पवन सिंह ना कहिले। काहे कि ओकरा अंदर इतना घमंड बा हमर भाई कि जब भी स्टेज पे जाई नु पी के जाई, पियला के बाद का बोली ओकर कोनो लिमिट नहीं के हमर भाई, ठीक बा। और ही बात करिए हमनी के मुद्दा लगा मगही के गुंजन सिंह के बारे में। तो भाई हमार गुंजन सिंह स्टेज के दौरान का कहते रहे, बहुत ही अश्लीलता, मतलब इतना गाली गलौज, इतना कि केहू के बाप के हो हमार मगही हो, मतलब इ लागता मगही पैदा कइले बारे गुंजन सिंह हमर भाई। तो सोशल मीडिया पे इनकर वीडियो वायरल चलता, तार लोग हम वीडियो दिखावे के चाहते हैं गुंजन सिंह के, एक बार देखा जा। लेकिन गुंजन सिंह पावर एजे से शुरू होला मगही में एक नहीं, मैं गाली नहीं दे सकता। नहीं, गाली नहीं देना। फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसे गाली दूं, ऐसे ऐसे गाली दूं ना, जिंदगी भर याद रखिए बड़े। कितना आया और कितना गया ढेर आ गया है। लेकिन गुंजन सिंह पावर एजे से शुरू होला मगही में एक कुत्ता बिलाए ढेर आ गया है। लेकिन गुंजन सिंह पावर एजे से शुरू होला मगही। ई रहला सब गुंजन सिंह के वीडियो जो सोशल मीडिया पर काफी तेजी से वायरल चलता हमारे भाई। यार हम तो बोलत नहीं है कि यार भोजपुरी में ही खाली लड़ाई होला, लेकिन ना ऐसा कोनो बात नहीं कि हमारे भाई। देखा जा भोजपुरी में खाली विवाद करे ले पावर स्टार भड़ुआ सिंह, गुंजन सिंह अब मगही में विवाद करते रहे। जानते रहे लोग केकरा के टारगेट करते रहे, आशीष यादव भाई हमारे मगही के एगो बहुत ही बड़ा स्टार बड़े हमारे भाई। मगही के बुझ कि संभाड़े में बहुत ज़्यादा योगदान बा हमारे भाई आशीष यादव जेकर नाम बा। यार उनकर गाना इतना बेहतरीन आवेला हमारे भाई कि मगही के एगो स्टार ना बहुत बड़ा स्टार बड़े हमारे भाई, ठीक बा। और साफ लौकत हमारे भाई कि गुंजन सिंह जोन स्टेज पर बोलत रहे कि मतलब मगही में बहुत कुकुर सियार आ गइल बा, कुकुर बिलाई आ गइल बा। यार ई कौन तरीका है यार मगही के कोनो स्टार के यार बदतमीजी से बात कइल, बेइज्जत कइल। यार आज तक भाई हमार सोशल मीडिया के माध्यम से कबो ना देखलो बा जा कि आशीष यादव कोनो भी कलाकार के बेइज्जत कैले हुई, लेकिन खुलियाम ही गुंजन सिंह यार काहे गुंजन सिंह के तो गाना बजत बाना मगही में बजत बा, तो आशीष यादव के तो यार जलन होता नु। तो यार गुंजन सिंह बहुत यार बेइज्जती करता यार आशीष यादव के। तो जितना भी आशीष यादव के फैन बड़ा जाए, हम भी आशीष यादव के फैन है हमारे भाई। आशीष यादव के जितना भी ज़्यादा फैन बड़ा जा, ये वीडियो को ज़्यादा ज़्यादा शेयर करा लोग, और हमने के साबित करके बा। और आशीष यादव भैया के पास भी वीडियो पहुंचावे के चाहिए, कैसे देखो सीधा लौकता कि गुंजन सिंह जितना भी गाली गलौज करता सीधा आशीष यादव के टारगेट करता हमारे भाई। लेकिन आशीष यादव एगो ब्रांड चीज़ बा हमारे भाई, आशीष यादव के केहू कुछ ना कर सकेला, ठीक बात। भाई हमारे ज़्यादा ना बोले, बस वीडियो के एजी क्रम खत्म। ज़्यादा तू लोग वीडियो शेयर करा जा कि बस आशीष भैया के पास पहुँच जाए के चाहें।